अब यार देखा लोग भाई उर्दी का खेत वो हम बोआई ला उर्दी बोले का समय पूरा भरपूर है। जेके जेके भैया उर्दी बोए के ओके वो उर्दी बोले देखा जे भैया आगे के उर्दी बोले वो उर्दी जाम गई बाटे। अब समय बाटे देखा ये उर्दी बना के देखा ये में आवत नहीं आई जगह गेहूँ बाटे देखा गेहूँ फूट गई कितना बढ़िया मस्त लगता भैया नज़ारा जौन गाँव का ना ये सारा शहर में ना मिले। शहर वाला एगो कोठरी में पैक रही हैं वही के जन्नत समझ यहाँ थोड़ा नज़ारा। अरे भैया जौन सुकून है गांव में मिली ना उलार नहीं शहर में मिली। देखो भैया जगह पहले को उर्दी बोल बाटे देखा 10 दिन पहले के बा एकदम मस्त उर्दी जामल बा देखा पूरा एकदम उर्दी उर्दी देखो आदमी जगह अभी बाकी बाटा देखा जोतवावत हूँ ट्रैक्टर से जल्दी जल्दी जोत जात के बो के आप ख़त्म करे के बा। आई नज़ारा देखा तड़ा देखा जा नज़ारा है।